उप मुख्यमंत्री अउ तकनीकी शिक्षा मंत्री विजय शर्मा भिलाई के स्वामी विवेकानंद तकनीकी विश्वविद्यालय म युवा दिवस के कार्यक्रम के मौका म किहिन कि देश के विकास बर युवा मन ल तकनीकी कौशल सीखे में आगू रहना चाही। प्रदेश के उप मुख्यमंत्री अउ तकनीकी शिक्षा मंत्री विजय शर्मा ह भिलाई के स्वामी विवेकानंद तकनीकी विश्वविद्यालय में युवा दिवस के कार्यक्रम म शामिल होइन। ए बेरा म उप मुख्यमंत्री ह विभिन्न तकनीकी कार्य के लोकार्पण घलो करिन, संगे संग कंप्यूटर लैब, स्मार्ट क्लास सहित आधुनिक कक्षा के अवलोकन करिन। उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह आठ उद्यमी मन ला स्टार्टअप बर 34 लाख रुपए के अनुदान घलो स्वीकृत करिन। ए मौका म विश्वविद्यालय के एमओयू के बारे में जानकारी दे गिस कि कैसे यहाँ के पढ़ने वाला छात्र मन के औद्योगिक जानकारी ला बढ़ाए बर एक व्यावसायिक कंपनी के साथ में समझौता करे गे हे। संगे संग राज्य म पहली घांव रिमोट पायलट ट्रेनिंग सेंटर जोन बनाए गे हे, ओखरो लोकार्पण उप मुख्यमंत्री ह किहिन। ए मौका म उप मुख्यमंत्री विजय शर्मा के कहना रहिस हे कि स्वामी विवेकानंद के विचार आधुनिक और प्रगतिशील रहिस हे। यही बात ला ध्यान में रख के यहाँ के विश्वविद्यालय में पढ़ने वाला युवा मन ला अपन भविष्य के निर्माण करना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।